श्री स्वामी समर्थ. तर मंडळी, आज आपण स्वामींचा असा मंत्र पाहणार आहोत. हा मंत्र फक्त ऐकल्याने सुद्धा तुम्हाला धनाची प्राप्ती होणार आहे, कारण हा मंत्र तुमचे सर्व दुःख दूर करणारा आहे आणि तुमच्या आयुष्य मार्गी लावणार आहे. स्वामींचा हा मंत्र इतका प्रभावशाली आहे की या मंत्राचा अनुभव स्वामींच्या अनेक भक्तांना आला आहे, कारण स्वामी तुम्हाला कोणत्या ना कोणत्या रूपात येऊन धन देऊन जातील हे सांगता येत नाही. स्वामींच्या ग्रंथात स्वामींनी एका गरीब आणि कर्जामुळे भ्रमिष्ट झालेल्या माणसाला मुंबईला पाठवले आणि एका बाईकरवी पहाटेच्या वेळी 10,000च्या नोटा दिल्या. ही कथा तर आपण स्वामी चरित्रात वाचलीच आहे. स्वामी हे भक्त वत्सल आहेत. त्यांना आपल्या लेकरांचे हाल पाहवणार नाही, त्यामुळे ते आपल्या भक्तांना कोणत्या ना कोणत्या रूपात येऊन मदत करत असतात. मग स्वामींच्या नामस्मरणात राहिल्यास तुम्हाला चिंता करण्याचे काहीच कारण नाही, कारण स्वामी जेव्हा आपल्या भक्ताचा हात धरतात तेव्हा तो हात स्वामी कधीच सोडत नाहीत. पण स्वामींनी आपला हात धरावा, आपल्या इच्छा पूर्ण कराव्यात असे वाटत असेल तर हा मंत्र तुम्ही पूर्ण ऐका आणि स्वामींना आपली इच्छा सांगा. स्वामींना पूर्ण अंतःकरणाने हाक मारल्यानंतर स्वामी आपल्या भक्तांच्या हाकेला नक्की धावून येतात आणि हा अनुभव त्यांच्या लाखो करोडो भक्तांना आलेला आहे. स्वामींचा हा मंत्र तुमच्या घरात फक्त लावून ठेवा. वेळ मिळाला तर सोबत तुम्ही नामस्मरण करा आणि बघा चमत्कार. तुमचे घर धनाने एवढे भरून जाईल की तुम्हाला विश्वास सुद्धा बसणार नाही. चला तर मग मंडळी, तो मंत्र काय आहे ते जाणून घेऊयात. मंत्र काहीसा असा आहे. ओम सर्व विश्वचालकाय धनसंपत्ती प्रदानाय स्वामी समर्थाय नमो नमः. ओम सर्व विश्वचालकाय धनसंपत्ती प्रदानाय स्वामी समर्थाय नमो नमः. ओम सर्व विश्वचालकाय धनसंपत्ती प्रदानाय स्वामी समर्थाय नमो नमः. ओम सर्व विश्वचालकाय धनसंपत्ती प्रदानाय स्वामी समर्थाय नमो नमः. ओम सर्व विश्वचालकाय धनसंपत्ती प्रदानाय स्वामी समर्थाय नमो नमः. ओम सर्व विश्वचालकाय धनसंपत्ती प्रदानाय स्वामी समर्थाय नमो नमः. ओम सर्व विश्वचालकाय धनसंपत्ती प्रदानाय स्वामी समर्थाय नमो नमः. ओम सर्व विश्वचालकाय धनसंपत्ती प्रदानाय स्वामी समर्थाय नमो नमः. ओम सर्व विश्वचालकाय धनसंपत्ती प्रदानाय स्वामी समर्थाय नमो नमः. ओम सर्व विश्वचालकाय धनसंपत्ती प्रदानाय स्वामी समर्थाय नमो नमः. ओम सर्व विश्वचालकाय धनसंपत्ती प्रदानाय स्वामी समर्थाय नमो नमः. ओम सर्व विश्वचालकाय धनसंपत्ती प्रदानाय स्वामी समर्थाय नमो नमः. ओम सर्व विश्वचालकाय धनसंपत्ती प्रदानाय स्वामी समर्थाय नमो नमः. ओम सर्व विश्वचालकाय धनसंपत्ती प्रदानाय
स्वामी समर्थाय नमो नमः। ओम सर्वविश्वचालकाय धनसंपत्ति प्रदानाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम सर्वविश्वचालकाय धनसंपत्ति प्रदानाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम सर्वविश्वचालकाय धनसंपत्ति प्रदानाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम सर्वविश्वचालकाय धनसंपत्ति प्रदानाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम सर्वविश्वचालकाय धनसंपत्ति प्रदानाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम सर्वविश्वचालकाय धनसंपत्ति प्रदानाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम सर्वविश्वचालकाय धनसंपत्ति प्रदानाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम सर्वविश्वचालकाय धनसंपत्ति प्रदानाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम सर्वविश्वचालकाय धनसंपत्ति प्रदानाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम सर्वविश्वचालकाय धनसंपत्ति प्रदानाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम सर्वविश्वचालकाय धनसंपत्ति प्रदानाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम सर्वविश्वचालकाय धनसंपत्ति प्रदानाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम सर्वविश्वचालकाय धनसंपत्ति प्रदानाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम सर्वविश्वचालकाय धनसंपत्ति प्रदानाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम सर्वविश्वचालकाय धनसंपत्ति प्रदानाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम सर्वविश्वचालकाय धनसंपत्ति प्रदानाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम सर्वविश्वचालकाय धनसंपत्ति प्रदानाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम सर्वविश्वचालकाय धनसंपत्ति प्रदानाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम सर्वविश्वचालकाय धनसंपत्ति प्रदानाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम सर्वविश्वचालकाय धनसंपत्ति प्रदानाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम सर्वविश्वचालकाय धनसंपत्ति प्रदानाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम सर्वविश्वचालकाय धनसंपत्ति प्रदानाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम सर्वविश्वचालकाय धनसंपत्ति
प्रदानाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम सर्व विश्वचालकाय धनसंपत्ती प्रदानाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम सर्व विश्वचालकाय धनसंपत्ती प्रदानाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम सर्व विश्वचालकाय धनसंपत्ती प्रदानाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम सर्व विश्वचालकाय धनसंपत्ती प्रदानाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम सर्व विश्वचालकाय धनसंपत्ती प्रदानाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम सर्व विश्वचालकाय धनसंपत्ती प्रदानाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम सर्व विश्वचालकाय धनसंपत्ती प्रदानाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम सर्व विश्वचालकाय धनसंपत्ती प्रदानाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम सर्व विश्वचालकाय धनसंपत्ती प्रदानाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम सर्व विश्वचालकाय धनसंपत्ती प्रदानाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम सर्व विश्वचालकाय धनसंपत्ती प्रदानाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम सर्व विश्वचालकाय धनसंपत्ती प्रदानाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम सर्व विश्वचालकाय धनसंपत्ती प्रदानाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम सर्व विश्वचालकाय धनसंपत्ती प्रदानाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम सर्व विश्वचालकाय धनसंपत्ती प्रदानाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम सर्व विश्वचालकाय धनसंपत्ती प्रदानाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम सर्व विश्वचालकाय धनसंपत्ती प्रदानाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम सर्व विश्वचालकाय धनसंपत्ती प्रदानाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम सर्व विश्वचालकाय धनसंपत्ती प्रदानाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम सर्व विश्वचालकाय धनसंपत्ती प्रदानाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम सर्व विश्वचालकाय धनसंपत्ती प्रदानाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम सर्व विश्वचालकाय धनसंपत्ती प्रदानाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम
ॐ सर्वविश्वचालकाय धनसम्पत्तिप्रदानाय स्वामी समर्थाय नमो नमः। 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 ॐ सर्वविश्वचालकाय धनसम्पत्तिप्रदानाय
स्वामी समर्थाय नमो नमः। ओम सर्व विश्वचालकाय धनसंपत्ती प्रदानाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम सर्व विश्वचालकाय धनसंपत्ती प्रदानाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम सर्व विश्वचालकाय धनसंपत्ती प्रदानाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम सर्व विश्वचालकाय धनसंपत्ती प्रदानाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम सर्व विश्वचालकाय धनसंपत्ती प्रदानाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम सर्व विश्वचालकाय धनसंपत्ती प्रदानाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम सर्व विश्वचालकाय धनसंपत्ती प्रदानाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम सर्व विश्वचालकाय धनसंपत्ती प्रदानाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम सर्व विश्वचालकाय धनसंपत्ती प्रदानाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम सर्व विश्वचालकाय धनसंपत्ती प्रदानाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम सर्व विश्वचालकाय धनसंपत्ती प्रदानाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम सर्व विश्वचालकाय धनसंपत्ती प्रदानाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम सर्व विश्वचालकाय धनसंपत्ती प्रदानाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम सर्व विश्वचालकाय धनसंपत्ती प्रदानाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम सर्व विश्वचालकाय धनसंपत्ती प्रदानाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम सर्व विश्वचालकाय धनसंपत्ती प्रदानाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम सर्व विश्वचालकाय धनसंपत्ती प्रदानाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम सर्व विश्वचालकाय धनसंपत्ती प्रदानाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम सर्व विश्वचालकाय धनसंपत्ती प्रदानाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम सर्व विश्वचालकाय धनसंपत्ती प्रदानाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम सर्व विश्वचालकाय धनसंपत्ती प्रदानाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम सर्व विश्वचालकाय धनसंपत्ती प्रदानाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम सर्व विश्वचालकाय धनसंपत्ती
प्रदानाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम सर्व विश्वचालकाय धनसंपत्ति प्रदानाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम सर्व विश्वचालकाय धनसंपत्ति प्रदानाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम सर्व विश्वचालकाय धनसंपत्ति प्रदानाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम सर्व विश्वचालकाय धनसंपत्ति प्रदानाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम सर्व विश्वचालकाय धनसंपत्ति प्रदानाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम सर्व विश्वचालकाय धनसंपत्ति प्रदानाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम सर्व विश्वचालकाय धनसंपत्ति प्रदानाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम सर्व विश्वचालकाय धनसंपत्ति प्रदानाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम सर्व विश्वचालकाय धनसंपत्ति प्रदानाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम सर्व विश्वचालकाय धनसंपत्ति प्रदानाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम सर्व विश्वचालकाय धनसंपत्ति प्रदानाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम सर्व विश्वचालकाय धनसंपत्ति प्रदानाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम सर्व विश्वचालकाय धनसंपत्ति प्रदानाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम सर्व विश्वचालकाय धनसंपत्ति प्रदानाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम सर्व विश्वचालकाय धनसंपत्ति प्रदानाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम सर्व विश्वचालकाय धनसंपत्ति प्रदानाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम सर्व विश्वचालकाय धनसंपत्ति प्रदानाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम सर्व विश्वचालकाय धनसंपत्ति प्रदानाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम सर्व विश्वचालकाय धनसंपत्ति प्रदानाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम सर्व विश्वचालकाय धनसंपत्ति प्रदानाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम सर्व विश्वचालकाय धनसंपत्ति प्रदानाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम सर्व विश्वचालकाय धनसंपत्ति प्रदानाय स्वामी समर्थाय नमो नमः।
ओम सर्वविश्वचालकाय धनसंपत्ती प्रदानाय स्वामी समर्थाय नमो नमः। ओम सर्वविश्वचालकाय धनसंपत्ती प्रदानाय ओम सर्वविश्वचालकाय धनसंपत्ती प्रदानाय स्वामी समर्थाय नमो नमः।